म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। जो जोगे जन खुश रही हैं सैया के घर बसा। जो जोगे जन खुश रही हैं सैया के घर बसा। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। कैले हमरा संगे गजदारी दिल पर छुरिया चलाए। कैले हमरा संग में गजदारी दिल पर छुरिया चलाए। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। के तोरा संगे खिंचल सब फोटो देबो अभी जला। तोरा संगे खिंचल सब फोटो देबो अभी जला। कइल वादा तू न निभैले दिहले हमरा रुलाए। कइल वादा तू न निभैले दिहले हमरा रुलाए। लगलौ ने लाज गे तोरा हमरा से हो गेले पराय। लगलौ ने लाज गे तोरा हमरा से हो गेले पराय। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। हमर दुनिया उजर के दूसरा के ले अपना। हमर दुनिया उजर के दूसरा के ले अपना। रूपेश के सूरज के कके बर्बाद दिल से दिल बिसरा। सूरज के कके बर्बाद दिल से दिल बिसरा। जो जोगे जन खुश रही हैं सैया के घर बसा। जो जोगे जन खुश रही हैं सैया के घर बसा। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। मारी लेबो भेजा में गोली तोरा देबो हम भुलाई। रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया भदास।